जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबले पहले तो आप मन ला विश्व आदिवासी दिवस के हार्दिक बधाई और शुभकामना देत हूँ। आप ला पहली के अपेक्षा आज का महसूस होत हे? एक समय रहिसे, जे समय में आदिवासी मन ला बिल्कुल मतलब पिछड़ा सोचत रहिसे, लेकिन एक इंसान के तौर पे आदिवासी मन प्रथम व्यक्ति हरे, ओकर बारे में आप मन का कहना चाहो? पहली तो आदिवासी मन अनजान रहिसे, लेकिन अब जब से 9 अगस्त को विश्व आदिवासी दिवस मनाए घोषणा करे हे, तब से ज्यादा भीड़ में एकत्रित होथे और हमन ला बहुत उत्साह महसूस होथे और बहुत अच्छा लगथे। बहुत अच्छा। आप रहने वाला कहाँ के हरो? जी, मैं डोंगरगांव। डोंगरगांव, राजनांदगांव। डोंगरगांव, राजनांदगांव से यहाँ कार्यक्रम के लिए आओ? जी, कार्यक्रम में शामिल होए बर आए। क्या बात है, क्या बात है। तो हमर भिलाई में आके आप मन ला कैसे लगत हे? बहुत अच्छा लगिस, बहुत बढ़िया लगिस। इतना भीड़ देख के बहुत उत्साहित महसूस करत हन। जी, मोला भी अतेक भीड़ के उम्मीद नहीं रहिसे। जब मैं यहाँ आया हूँ, जब ये चौक में पहुँचे हूँ, तो जब भीड़ ला देखे हूँ, तो मोला बहुत ज्यादा खुशी होइस कि खुशी। हमन भी इतना उम्मीद नहीं करे ना कि इतना भीड़ होही, लेकिन शामिल हो, बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा लगत हे ना, और बहुत ही शानदार कार्यक्रम। कतेक जन आए हो वहाँ से? वहाँ से अपन फैमिली पूरा, अपन फैमिली, पूरा फैमिली लेकर के आए हो। बहुत बहुत धन्यवाद कि ये कार्यक्रम में आप मन यहाँ शिरकत करे हो, भिलाई आए हो, एकर लिए बिल्कुल मोस्ट welcome है। और बिल्कुल आप मन ला ये आदिवासी दिवस के बहुत बहुत बधाई और शुभकामना। जी, आपका भी। धन्यवाद।